लेकिन ये मूर्ति इतना महंगा क्यों है? अरे, गांव भर म सबले बड़े मूर्ति ही हरे। एला पकाहा ना, त फूल चढ़ोतरी आही। छोटे मूर्ति ल पकाहा त ओमा सिर्फ लई, खीरा अउ चूरमा प्रसाद बस चढ़ाही। लेकिन ये बड़े मूर्ति ला पकाहा त गांव भर के सब आदमी देखे आही। दा, जब्बर मूर्ति मढ़ा हे रे, दार वाला मन कही। अउ एती फूल चढ़ौती भी आही। कल ले गणेश महाराज के चालू हो जाही। कइसे कोनो मूर्ति वाले ही नहीं आथे रे अच्छू? अबे आही ना रे, लेवा ल आही ना, त एक दिन में जतका मूर्ति ह बेचा जाही तोर। हाँ, तहूँ कहा तिहू ठीक हे, वो साल तो उसने होय रहिसे। लेकिन ना, दे गणेश भगवान के मूर्ति म पगड़ी के जगह म मुकुट ला लगाना रहिसे, तब ज्यादा अच्छा दिखतिस। अरे नहीं लागे बे उसना, हमन बनाए हन ना, त उसने लागत हे। अभी आने कोई बनाए रहतिस ना, त कत्ता मस्त दिखत हे कते। ओ करिया, आगे हे प्रचार करके। हाँ बे, आगे हे। त कइसे चलत हे ओती के मार्केटिंग ह? बेचात हे कि नहीं मूर्ति एको ठा? अबे, ओती के मन अति महंगा लगात हे रे। सबले बढ़िया मूर्ति हमी मन के बने हे, अउ सबले ज्यादा डिस्काउंट भी हमन देथन। हमन के सिर्फ प्रचार करे के बस देरी रहिस हे। अब देखबे बाबू रे, एकरा एक से कही लेवाल। हाँ, ले चल ठीक हे, प्रचार करके आगे हस त अब मूर्ति मन ला थोकन जमाए लाग। हाँ, हाँ, चला ठीक हे, जमाबो। अबे, ए साले बारूद ह कति मेर बैठे हे, देख तो रे। बे साले बारूद, उतार ओमा ले। बे, उतर साले, मूर्ति फाट वा जाही ता। बैठन देवन बे, नहीं फाट जाए। ना, ना, उतार ओमा ले चुपचाप। भगवान के मूर्ति के साथ कोई कचरा नहीं करना है। ओ वाव, मेरे है दो पाँव। अरे अच्छू बच्चू, ती मन के मूर्ति दुकान हे का यार? हाँ यार, दार वाला। अउ बता, तै कहाँ किंदरत हस? आजकल दार वा बेचई बंद कर दे हस का? अरे यार, दार वा बेचई बंद कर दे हाँ। अब महू हा शिक्षा कर्मी के तैयारी करत हाँ। गुरुजी बन के फुल हड़ताल करना हे। हाँ? वो तो ठीक हे, लेकिन तै तो 10वीं में दू घा फेल हस। बाबू रे, ओपन में पास हो गे हाँ, वो भी 80% से। अउ 5-6 साल के पहिली के लगे हे ते गुरुजी मन हा ओपनेच वाला तो ए। हाँ, तहूँ कहत हस तिहू ठीक हे यार, दार वाला। अउ बता दार वाला, का हाल चाल हे? अरे, सब ठीक ठाक हे यार। हमू मन ए साल हमर पारा म गणेश मढ़ात हन, त ओकरे बा मूर्ति देखे आ रहे हन। हाँ, हाँ, ठीक तो हे यार, हमन करा के मूर्ति ला देख लेवा। हमू मन बेचत हन सबले सस्ता मा। पूरा गांव भर मा हमन ले ज्यादा सस्ता कोई नहीं देथे। वाह, यहाँ पर तो बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति बना हुआ है। आप लोग कोई छोटा मूर्ति नहीं बनाए हो क्या गणेश जी का? मेरे बेबो को गिफ्ट करना था। अरे, हमन छोटे वाला मूर्ति नहीं बनान यार। चलो ठीक, कोई बात नहीं। त देखते यार दार वाला, कौन मूर्ति ला लेबे ता? अरे, त पहली मूर्ति मन के रेट ला तो बतावा यार। अरे, सब मूर्ति ह एकदम सस्ता सस्ता हे यार। ए हा 3000 वाला हे, अउ ए हरे 2500 वाला, ए हरे 5000 के, अउ दो हा बारूद बैठे हे ते वाला हा। बे बारूद, उतार ओमा ले। ओ हरे 10,000 वाला। का कहे, 10,000 रुपया के वही हा? वाह, लेकिन ये मूर्ति इतना महंगा क्यों है? अरे, गांव भर में सबले बड़े मूर्ति ही हरे। एला पकाहा ना, त फूल चढ़ोतरी आही। छोटे मूर्ति ल पकाहा त ओमा सिर्फ लई, खीरा अउ चूरमा प्रसाद बस चढ़ाही। लेकिन ये बड़े मूर्ति ला पकाहा त गांव भर के सब आदमी देखे आही। दा, जब्बर मूर्ति मढ़ा हे रे, दार वाला मन कही। अउ एती फूल चढ़ौती भी आही। चढ़ावा म ना सेव, केला अउ कलाकंद तो कहूँ नहीं जाए। हे, उसने त लेवा चला। ई 10,000 वाला ला बुक कर देवा हमन बा। हम लोग बहुत सारा चंदा पाए हैं। त डिस्काउंट नहीं करिहा का यार बच्चू भाई? अरे ले ना यार, अपन आदमी हस ता, दे देबे गा अपन हिसाब से। हाँ ले चल, ठीक हे ता। अउ कोनो लेवा ल आही ना, तेला हमन का भेजबे गा। बता देबे ओमन ला, अच्छू बच्चू मन हा बढ़िया सुंदर सुंदर मूर्ति ला डिस्काउंट के साथ बेचत हे करके। ए गा दार वाला, बढ़िया बढ़िया प्रसाद चघही, तेला मोर बर राखे रबे। मैं रोज संझा संझा आहा खाए। अरे वाह, ये बच्चा कितना क्यूट है। तो दोस्तों, गरीबों के बच्चे भी खुशियां बटोर पाए त्योहारों में, तो इसीलिए भगवान भी खुद मूर्ति बन के बिक जाते हैं बाजारों में। तो प्रेम से बोलिए दोस्तों, गणेश भगवान की जय। अउ संगवारी हो, अगर हमन के यूट्यूब चैनल में नया होहा, त सब्सक्राइब करके दया दृष्टि जरूर दिखा दिहा।